सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हावा ना? आशा करत हौं कि आप मन बहुत बढ़िया होवा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के समय सो के उठे हौं, हाथ मुंह धोए हौं अउ एती बर मोर मइया लगे हे काम म। ओदे कपड़ा धोथे, पूरा चद्दर वद्दर ला नानू हर चेंज करिस हे ना, तो ओला मशीन म डाले हे अम्मा ह। पानी वानी चलत हे, सुबह जल्दी धोआही तो अभी पानी बादर के मौसम चलत हे, सुखाए लगथे। उतरो ना तो उतरो, उतर जाओ। टेड़ेंग पेड़ेंग होवत हे, डर्रावत हे, गिर जाहूं कहिके। चलो, लाडो लगवाएगी मेहंदी? बहुत दिन म आवत हे, पहिली अब्बड़ आवय। हमेशा आतो। खराब थोड़ी करही। कई ठा जला देते हैं। स्किन को बिल्कुल करते हैं। स्किन का ये नहीं, ये पाला नहीं। कहाँ गधा भैया? गोदना नहीं गोदा होगा। हाँ। हैं? गोदथे का? अच्छा हुआ लगवा लो। जा बिटिया, आप भी लगवा ले। इसके ओतके कन लगा दे। तो एहू म लगवा ले ना, हाथ म तो होई गे हे, बीच म लगवा ले ना। तो लगा दे हूँ। होई गे। ये बदबू कहाँ से आ रही है? कहाँ के बदबू नहीं आ रही है? ये बदबू कहाँ से आ रही है अम्मा? जाओ, आप भी लगवा लो बिटिया। जाओ। ठीक है। जा ना तो जल्दी। झिल्ली मुंह में चला जाएगा। जा, ऐसे कर दे जल्दी से, जा। जल्दी जा, नहीं तो फिर। ये दे, तो इसने डमरू बाजे तो सांप देखइया भलवा ना चाहिए आवे। हाँ। ये किसका मेहंदी है? और ये बाल, और ये बाल का क्या करोगे आप? ये खाते ये हैं। पोंछ ना भैया। खाते हैं। उसको नया बाल बनाए। ये बाल को क्या करते हो कि पूछा थे, पता चल गया ना? नहीं खींचो, नहीं ना, मिट जाएगा। आपको तो बोले थे लगवा लो कर कर। अभी बस्ती में घूमबे? घूम लिया? ये शंकर भगवान। हाँ, बोला, चलो, बना देते हो, भैया। ये तो जले टाइप के चीज। महादेव बेटा। जलय मत लइका जात के। नहीं, हमेशा आते हैं, एक दिन थोड़ी आते हैं। 15-20 दिन का जा बाबूजी को देखा। लेकिन देती बर ह तो मोला लागत हे, दे। हाँ। सही तो। हाँ, ये तो नहीं बोल रहा था, लेकिन इसको भी लगा दिया। चलो, मामी को दिखा देते हैं। शंकर भगवान ने लगा दिए। अरे वाह। वाह। चिंटू दौड़ते हुए अपने मामी के पास जा रहा है दिखाने के लिए। अरे वाह, कितना सुंदर दिख रहा है, तो टैटू के जैसे है ना? चलो डैड को दिखाते हैं। तोर ह जलत हे नहीं, ये दिखे? मोरो ह। मेरा भी। आपका भी बेटा, कोई बात नहीं, लेकिन भगवान जी है ना, दिखा दो डैड को। देख लो डैड। अरे वाह, ये शंकर भगवान जी है क्या? जय। ए, वो टैटू है। क्या तो है? क्या हुआ, भगवान जी तो है, भगवान जी हैं बेटा। चलो, मामा आएंगे तो फिर उनको दिखा, ठीक है? ऐसे करो, दिखा, दूर से दिखा। Very good. दिखा, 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 इधर देख, कैमरा में देख। सावन के मेहंदी लग गे संगवारी हो। देखो, आज लगवाहूँ, कल लगवाहूँ कहत कहत रखे रहे हँव, अउ आज मेहंदी वाले आइस तो लगवा ही लियो। केस म लगाइस हे। अब ये ह एक दिन या दू दिन रही कहूँ। हाँ? ए? हाँ, आज हम निकल जाही कहत नानू ह। निकलिए गए। लेकिन अच्छा दिखथे, तुरंत के तुरंत बर। स्टिकर वाले मेहंदी जैसे दिखत, बस चमक के कमी। दिखाओगे अपना मेहंदी? चल, अच्छा हो, इसके लग गए, है ना? लेकिन मैं सोचते टैटू बनवाया है, गुड। अच्छा दिखत हे संगवारी हो। ऐसे देखात नहीं बनत हे। चलो, कोई बात नहीं, बाद में। लेकिन आप तो नहीं, आप तो मैं बहुत दिन के बाद अइसना छपवाए वाले मेहंदी लगवाए हूँ संगवारी हो। डिजाइन सब मोर और नानू के लगभग सेम हे, अउ अच्छा लगिस लगवाए के बाद। हैप्पी, खुश हो बेटा? और उसका मुंह कहाँ है? ये भगवान जी का फेस है, ये देखो। और उसका पैर कहाँ है? अरे चाचू, वहाँ तो देखो कैसे डांस कर रहे हैं। आओ पीछे ले देखते हैं, पीछे। तो घर गे रहेन तो एक ही दिन रुके हन, के देवा गे हन तेन दिन, फिर सुबह टाइम फिर से वापस आ गे हन। अउ ये रात कन के वीडियो हे, जब राही अउ डॉली दोनों डांस करत रहिन हे। फिर अभी हो गे सुबह के टाइम, तो मैं बाल बाल धो के नहा लिए हूँ अउ अभी पहिनने वाला हूँ मैं ह बिछिया अंगूठा वाले। तो मोला ना अपन आप म ऐसा लगथे कि मोर म अच्छा नहीं लगे, अउ लगे वाला बात भी कोई कति जाए, मोला ना आदत नहीं है बिछिया पहिने के। पहिनथव ना तो एकदम मोला कैसे लगे लगथे, मतलब रेंगत नहीं बना, गड़थे बहुत। तो अभी आदत पड़े ला भी तो जरूरी है ना, जब तक नहीं पहिनहूँ इसने सोच सोच के तो बनही कैसे। तो मैं आदत पड़ोत हूँ अउ पहिने के बाद ठीक ठाक लगत है, देख सकते हो संगवारी हो, अच्छा लगत है, है ना। तो फिर मिलहूँ आप मन से मैं हाँ अभी शाम के समय, शाम के समय मिलत हूँ। चिंटू ट्यूशन छोड़े हन, ओकर बाद फिर गोलू नानू ल भी पूछन तो ओमन नहीं आइस हे, ओमन घरे में हवे। तो मैं सोचे चल, अभी 1-1.5 घंटा रही, तब तक हमन ह ओही मेर ले बैठ के आ जाथन। चिंटू ट्यूशन में रही तब तक, इसे करके फिर जाए के समय फिर ओला लेवत जाबो। तो बहुत अच्छा लगत हे मेरा आए के बाद रिवर व्यू के पास, ए मेरा बैठे बर आथे, है ना। तो बहुत अच्छा लगथे मेरा आके अपन शांति से बैठे रही, जेन गोठियाए के मन हे तेन गोठिया ले, नहीं मन हे तब ओल बैठे रही, है ना। तो जेन मेर जगह मिलिस ओ मेर बैठे हन, ओकर बाद फिर ओ मेर मन नहीं आइस, एती खाली होइस हे तालाब साइड ह, मतलब ओती के नज़ारा देखना है, तो बस ए मेरा आके बैठ गए हमन। ए मेर बैठे बैठे देखत हन सब कती ला, बने लागत। जीतू जी पूछत हे मोला चाय पी ले करके, तो मैं बोलत हूँ कि नहीं, मैं चाय नहीं पियो, मैं घर से पी के आए हूँ, इसे कही के मैं कहत हूँ चल थोड़ा फोटो खिंचवा लेथन। तो अभी हमन फोटो खिंचवात हन, पीछे डहन देखा तो तेन चाय वाला ए, पूरा घूमत रहिथे बेचारा मन। काम वैसे कोई छोटे बड़े नहीं है, सब मेहनत करत रहिथे, है ना। तो अभी का कहत रहूँ, आज की वीडियो बस यहीं तक है संगवारी हो, छोटे से। आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।